मधु, क्या हो गया? क्या बात हुई? माँ, देख, हाथ सुजा दिया मार मार के उनने। किसने मारे हैं तेरे ये? देखे क्यूकर हाथ सुजा के गेर रखे छोरी के। माँ, दोनों माँ बेटे ने मिलकर मारे। उसने शर्म नहीं आई बेहूदी ने? क्या खातर मारे? क्या कसूर कर दिया था इसा? किमे कसूर ना करया मैंने तो, मैं तो अपना काम ही करया करती खूब दाऊ ढाल, पर उनने तो नार विचार काढने हर एक काम में। पकड़ के चोटी घुमा देंदी मेरी शौक आली की उसकी, काबू में ना आई तेरे वा। हाँ, मेरा जातर तो देख ले एक बै, काबू में आवा वो मेरे दोनों जने। देख लिया जातर, पिटका की। बता। मैं कोन जाऊँ इब उड़ै, बता दी, तेरे तै कदे मन्ने भेजे उल्टी। मैं ना भेजूं तन्ने इबे, समझ आई? चल, सेकूंगी तन्ने। मधु, के बात है बेटा? के हो गया मेरे बेटा? बता तो सही मन्ने। सुजा के गेर रखे छोरी के हाथ पैर। उन सालां की या हिम्मत होगी के? बेटा, एक बार फोन करे मेरे धोरै, गाड़ी भर के ले जाऊं यार तै। ले गया गाड़ी भर के नै, मेरी छोरी नाटी थी, मोड़ कुआं में धका दी तन्ने। इब चाल मेरे गेली, देख मैं देखूं उनने, आ मेरे गेली आ तू। सही कहा बेटी। हाँ, इतने बड़े शेर हो गए के वे? चल, मैं भी चलूंगी एकला के। उनका घर गाडा भरती है, चल मैं। चल। चल मेरे गेली चल। इब्बे देखूंगा मैं। क्या लग रही? कुछ ना, दो ही थी। दो ही है। के बात कर रही? कित गए? कोई सा ना दिखदा। मधु आई थी घरां। ना बेरा रोण लाग रही थी, बाबू उसके गेल ही चला गया। रोण लाग रही थी? हाँ। के बात होगी? ना बेरा, कह रही मेरे हाथ सूज रहे हैं, मारपीट करी है। मारपीट करी? फिर फोन भी ना करे बाबू ने? छो मारा था बाबू तै कसूता। तो किमे बात तो बताओ, फोन तो करे। फोन ना ठांदा, के चक्कर? बटेऊ धोरै कर लो। तू कड़ै थी? मैं तो घर आई थी। ना ठा सकती तू बाबू ने? मेरी मानी तो कोनी। ये भी ना ठांदा। माँ भी जा रही है? और माँ भी गई गैल। आप चले जाओ, कदे कलेश होवे उड़ै। क्यां तै इसे काम करया करे? ले बात करां फोन पै अगले तै। के बेरा? आगे कह दिए बाजली ठा के पुंजड़। इब के बेरा उनकी गलती है, मधु की गलती है। पहले बात करते बैठ के, पूछते अगला तै के बात है, के ना। बात वाए तो मैं कहण लाग रहा हूँ। जाके देख लो आप एक बार। हाँ, जल्दी धो लो। चल बेटा, मैं खड़ा हूँ, देखूंगा कौन क्या कहेगा। शर्म नहीं आंदी के थमनै माड़ी मोटी? जब तेरी बेटी गेल न्यू करे कोई, तो तेरी कितनी आत्मा दुखी पाओगी? शर्म तो मन्नै दिखै तमनै कोनी आंदी, जो मुंह ठा के नै ना आगे लेके न उरै। अरे ये तोड़ के भेज रखी तमनै, और क्या करूँ, इसनै मेरे बाहर बैठा लूँ? साबत खड़ी है तो किते डॉक्टर कै जा रही ना, किते एडमिट हो रही ना। फालतू ना बोले तू जाने, ना आड़ै खून खराबा हो जाएगा, तन्नै बता दूं पहले। तो क्या तो थूक बुलावा सै, चला जा थाना में पर्चा कटवा के नै। थाना? हाँ। जेल दिखाऊंगा तमनै जेल। जेल के देखी सै किसे नै? मेरा बढ़ गया तने। जेल में भी आदमी जा, कुतरू ना जांदे। अच्छा। ओहो, ये बात हो रही है। चिल्लाण लाग रही है, शर्म कर ले किमे माड़ी मोटी। अच्छा, ये बात नहीं हो रही होगी। बात ये सुणे कोनी किसे की। क्या बात होगी? न्यू कहे मेरी छोरी तोड़ दी, कर दे तोड़ दी, दिखा तो दे। चौधरी, इसी कोई बात कोनी, घर गृहस्थी में छोटी मोटी बात हो जाया करे है। को किसी ने हाथ ठाया ना, को किसी ने मारी ना, ये छोरी के लिए बहस बहस हो रही थी, मन्ने आण के थोड़ी धमका दी। बिजली पड़ गई कोई? अरे बुड्ढा डांड, तेरी तो बेटी समान है, तेरा हक के था बोलण का? तो तू कहे है ना बेटी के समान है, बेटी के समान है, जिब्बे बोल्या था, इस बालक का मारण ला रही, इसकी ननद सै या। ना बाबू, सारी झूठ बोले है पूरा कुणबा। ये झूठे सैं। अच्छा, हम तो झूठे तो, हम तो बहुत सच्चे। तेरे बरगे माँ बाप हों सैं जो छोरियां का घर उजाड़े सैं। हाँ, हमने तो जमा उजाड़ दिया, गिरड़ी फेर दी थारे ऊपर के। बाबू। बोलण लाग रहा इतना, अपनी औलाद को काबू की न तेरे। चाल के रहा है, तन्ने बेरा है कोनी? मारपीट के घर ने भेज दी, our new कह के चाल रहे। किसने किसका मार दी, कौन भेज दी, किमे बताओगे? घणा शरीफ ना बणे, कोनी इतना शरीफ है, शर्म आवे तने किमे थोड़ी बहुत। ये छोरी के हाथ तोड़ के तने घरां दबा दिया, माँ बेटा ने मारे थमने। घर में तो मैं ही बड़या हूँ, कद को मार गया इसका मैं? दोनों ही चलेगी, पागल सै या। बोले गूंगी बे, बोलती क्यां तै कोन्या? आज तै पहले कदे ना गई तू घर ने। हाँ तो मारे हैं माँ, मैं के झूठ बोलूं हूँ? और मेरे तो धमकी भी दी है, अगर किसी आगे जिक्रा भी करया तो तेरे पायां ने काट देंगे। मैं तो लुक लुका के आई हूँ घर तै बाहर ने। मधु, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। तू शर्म कर ले। उस भगवान तै डर ले। भगवान तै तो थम डर लियो, किते शर्म लिहाज रह रही है तो थारे। साबत कुणबा के सींग जाम रहे हैं एक एक हाथ के। अर काटणे आवै मन्नै। देखो जी, नेमां धर्म की बात सै, किसे नै एक आंगली भी नहीं बढ़ाई इसकै, पांच तो दूर की बात सै। तो या न्यू सूजी पड़ी है, हाथ देख इसके लीले हो रहे। कड़े तै सूजगी, आपे टक्कर मार दी, चाल्लै सै। कोन्या सफाई देणी, नेम ती ले लिया, फिर भी विश्वास कोन्या इन्नै। अरे मन्नै तो इस बुड्ढे डैण पर शर्म आण लाग रही, इतना बड़ा ए बुड्ढा डैण डैण करे सै। और क्या? बोलना सीख पहले। बोलना सीख, बोलना तो तू सीख ले। मैं चाकी पिसवा दूंगा। यो एक काम करवाणा पड़ेगा, जब डटा गई। चाकी तो ले जाओ। पिसवा देंगे। चल ले जावांगे। कोनी बसाया। अरे ये बसण दे, बसा तो। बेरा लागेगा थमने, जब हम तो कड़े राजी होके ले जा है, या किसे का ढूंढ कोनी बसावे। ए माँ, डट जा ना, तू भी फालतू बोले जा है। डट रही हूँ मैं, कह लेण दे मन्नै किमे कहणा हो। बस तो ये कोनी बसण दे। अजय। लेके छोरी की मेर आगे, आड़ै मुंह ठा के। आजा बेटा। ले भाई, ले आए छोरी ने। सही करया। सही करया? और? किनाल सही कोनी करया? फोन तो ठा लिया रो कम से कम। फोन ठा ले, उड़े झमेले इतने हो रहे थे, फोन ठा ले तेरा। जिसका डर था ना, वो ही काम कर दिया थमने। के बात भाई, ये छोरी लेणी कोन्या थी, मरवा दे इसने उड़े। फिर इतनी बड़ी बात थी के, भाज ली मुंह ठा के ना। ना मेरी बात सुणे, इब तो हम जीवां हां भाई, तू इब्बे गौर ना करता, इस छोरी की, हम मर जावांगे जब के करेगा तू? या कोई बात सै माँ, के गौर ना करता, नू बता। और के बात होगी, छोरी मारपीट का काढ राखी सै, घर तै ही हम जा आए उसके। अच्छा एक बात बता, तमने दाऊ बेरा हो बेटे इसा कोनी, फिर क्यों गए तम भाज के ना? वो गुल्ला आराम से। भाई थारी बाणी सी सै। अरे तो किमे बात भी होगी, क्यों मारी बता? कम कोनी वो बटेऊ। एक बात बताऊं, घणे सूधे लागे ना, बस सै कोनी हुआ, कहते स्याणा बण रहा। बाबू सूधे आके उनकी बात कोनी, तन्नै जाणना नहीं था। अच्छा, तेरे बेटी होगी ना, तेरी बेटी नू मार पिटाई करेंगे, जब बेरा पटेगा बेटी का दर्द के आगे रे। कोन्या जाऊं। अच्छा, ठीक करियो, जब इसने मार के गेर देख ना, जब आप इनके कहानी दिया। ओ भाई, तू जाके सो जा अपना। क्यों सो जाऊं भाई, मेरी भाण कोनी बा? तो बैठ जा, नहीं चला फिर। देख ले, सीख ले के मैं छोरा था, सागी भाई कोन्या, ताऊ का है तो भी इतनी मेर मरता ही छोरी की। इसने क्या ज्ञान तो कोनी। ओ तू ऐसा ज्ञान का भंडार है, बांट दे सबने। चाची, इसका वह दिन याद कोनी, अब मैडम ने हाथ लगा था इसका, जाके अगले की चुट्टी पाड़ आया था यो। अरे ओ भाई, मन्ने तू जा यार, मैं बेरा ने के बोलना कि फालतू बात तो करे ना भाई, सुन मेरी बात, उनकी रेल नहीं बना दी ना तो मेरा नाम भी राजवीर नहीं। हाँ। उनका बना दो, जहाज मेरी उड़ता है, इसका घर बर्बाद होगा लेकिन। क्यों होगा घर बर्बाद? अरे लेके बिठा दी और क्या होगा तो? भाई बोझ बन गई के मैं तेरे पे? इस ते बढ़िया तो किते कुआं जोहड़ देख के डूब के मर जांदी ना तो सही था। या चाली मैं तो। बेटा देख, छोरी का हाथ नहीं लाया जांदा, और तूने मार पिटाई कोनी करी? तो बाबू, बात करी जा पहले अगले तो फोन पे, के बात सै भाई, क्यों मारी? कर ले बात है दादा। इब के बात करने जोगा छोड़ दिया किमे? तन्ने तो ऐसा काम कर रखा, जणू मारती तन्ने जन्म दे रखा है। माड़ी बात ना करया कर। आडी बात ना करया कर। बोलन तो पहले सोच यार, के बोलूं हूँ? तो सही कहूँ, दादा पाक के सही कह है? तो मेरे ऊपर राड क्यां तै कर रहे हो थम? तेरे ऊपर राड कोनी बेबे। मेरे ऊपर है भाई। हाँ भाई। कर लेण दे उनतै बात, बात करूँ तो एक बार। मैं बात कोनी करा, सीधी पुलिस ने बुलावांगे। सुन गई मेरी बात? बुला ले। थाना पे रिपोर्ट लिखाऊंगा और उनकी जेल करवाऊंगा। क्या हो जाएगा उसका? दहेज का केस करूंगा, इतना भर रखे उनका ढूंढ। क्या हो जाएगा, बुझू हूँ। क्या हो जाएगा? सुधर तो जाएंगे। ए माँ, तू चल, मेरे हाथ की सिकाई कर दे। हाँ, चल बेटी। और के, सही। एक बात है भाई कुलदीप, मन्ने ऐसा लागे छोरी आड़े ल्याई, गलती कर दी मन्ने। गलती कर दी बाबू, सही में गलती कर दी। बोझ लागे तन्ने, मन्ने बोझ कोनी लागती। के बोझ लागेगी मन्ने? और इसी बात करे कोनी तू? चाचा, यो ब्याह तो पहले इसा कोनी था, ब्याह पाछे बदल्या यो। सही कहा, कोनी है बात। ये लुगाई वाली बात। लुगाई वाली बात। लुगाई वाली बात है। शर्म कोनी आंदी, बेबे के लठ मार मार के तोड़ दी, अगले ने शर्म है कोनी। ले मधु। क्या हो रहा था बाहर? तन्ने बेरा कोनी भाभी के हो रहा है? अक स्वाद लेण आगी मेरे। कड़ै सी चोट लाग रही, कड़ै सी ना। मैं तो बूझी हुई हूँ। तो इतना कोई बूझण का तरीका सै? घर में रहंदी होगी तू। तन्ने के बेरा कोनी घर में के चाल रहा, के नहीं चाल रहा? सब बेरा मधु मन्ने। मैं तन्ने कहूँ थोड़ा छो पे कंट्रोल रखा कर। आगी तू भी मेरे भाई की ढाल, मेरे में कमी काढण। कमी कोना काढती मधु, अगर लुगाई ने घर बसाणा है ना, तो थोड़ी नीचे खींचनी पड़े है। क्यों? क्यों खींचनी पड़े नीचे? लुगाई कै इसी में रहे सारे दुख दर्द, वा सहन करेगी। आगा आगा उनका मैं काम भी करूँ नौकरां की ढाल, और फिर उनकी सुनूं भी। मैं बड़े है ना, इतने सासरिया अच्छे मिल रहे हैं, मेरा भाई भी शरीफ सै और मेरी माँ भी। जब बात आवै तन्ने, जब मेरे जिसी सासू हाथ लाग जांदी ना, तो बेरा पट जांदा। मधु, ताली एक हाथ तै ना बाजती, तो दोनों के हाथ तै कहा तू? बाज जाए। के कहना चाहे है? सारे नाश की जड़ मैं हूँ के? मैं अपना घर ना बसाना चाहती? नू ना कहती मैं। और के कहवै तू? मैं तो नुए कहूँ के थोड़ा काबू रखा कर छो। क्यों काबू रखूं? कितना सहन करूं मैं? बर्दाश्त की भी लिमिट होया करे। नू घर ना बसै। आ गया ज्ञान देण नै, जा चली जा, माथा मत खा मेरा। मैं नू कहूँ नू घर ना बसै। उजड़ेगा तो मेरा उजड़ जाएगा, मन्नै ना बसाणा। समझ गई? अपणा पर ध्यान दे ले तू। बाद में पछताओगी मधु। पछता लूंगी। आ गई आड़ै मुंह ठाकै। नू तो पूछणा गया घुसड़ में कि किमे पीवेगी, खावेगी, के करेगी, है कड़ै सी चोट लागी तेरे नहीं। मैं तो उससे मैं राजू तेरा घर बस जा, बुरा ना सोचती। जा चली जा तू, नी तेरा बसा दूंगी माड़े। हांडी का छो बरेली पे लिकड़ जाएगा। आ जाओ बैठी। मधु। हाँ ताई। बेटी, ठीक सै बेटा? ठीक तो के सूं ताई, दिखै है तमने जिसी हालत हो रही है मेरी। होया कोनी मधु थोड़ा बहुत आराम? ना भाभी। बतावै था बेबे, फोन आज। हाँ। ओहो, देख छोरी क्यूकर ढीली करके नै गेर राखी सै, नपुत्यां नै शर्म कोनी आई है जमा ए। माँ, शर्म आंदी तो इसे काम थोड़े नै करदे। कोई ना मधु, टेंशन ना ले, सिकाई करवा ले इसकी सुनी ढाळ। और सब बेबे सही हो जाएगा। राखी नहीं करा ना, तो या कर देगी, या भी तेरी भाभी है सै। हाँ, किम्मे आट कोन लागे बेटी। क्यों ना माँ, मैं के दूसरी हूँ। हाँ। वा तो जरूर करेगी। आंधी नू कहै, तेरे छो पे काबू करणा चाहिए था तन्नै, ज्ञान देण लागी मेरे ती। बतावै था मन्नै फोन, कुलदीप भी उल्टा उल्टा बतलावै था, सुहाण कोनी कोई सै कभी धणी बीरां कै। तेरी दो रोटी बाहर हो रही सै बेबे, अर तू चिंता ना कर, तेरी ताई जीवै है। चाल मेरे धोरै, उड़ै रहेगी मेरे धोरै, किमे जरूरत कोनी उरै रहण की। वो तो मन्नै बेरा है ताई। बेटी, मैं जीऊँ सूं ना, इतणा खुली अर खुली रह मेरे धोरै। अच्छा, चाहे इसका कुलदीप का भी ना आवै, मैं आप राखूंगी मेरी बेटी नै अर आप संभाल लूंगी मैं, उन अगल्यां नै भी देख लूंगी मैं। अरे मधु, वो राखी के कहवै थी? आ तो नुए कहवै थी, बसा ले अपणा, उजाड़ै क्यां तै है, और के कह सकै हैं ये? तो रोज नू पिट पिट के थोड़े नै बसाया जा है। या ताई सही कहै है, बोझ बण गई मैं उनके ऊपर, असली बात तो या है। बस घणी दिक्कत मानण की जरूरत कोनी। अर तू दो घरां म्हारै एक छोरी है, ये ना राखै ना सोणी ढाळ, तो मेरे धोरै आ जाइए। ज्यादा टेंशन ना लिया कर। ठीक सै भाभी। बहुत अच्छी लागै सै मधु तो सृष्टि नै, बहुत याद करै सै तन्नै या। याद क्यों ना करूंगी, एक तो लाडली ननद है माँ। बात सही है बेटी, या तो। किमे खाया पिया है तन्नै? हाँ, ठंडा पिया था थोड़ा भाभी। किमे खाण का ल्या दूं? हाँ, देख ले किमे बणा दे। ठीक सै, तेरा फेवरेट बणा दूं कुछ, अर तू राजी होके खा लेगी। दो दिन हो गए, घणी उदास सी दिखे है। ले माँ, मैं ल्याऊँ, थम बतला लो। हाँ, ठीक सै बेटी, ल्या। आज तेरी माँ भी किमे कोनी कहंदी इसनै, कुलदीप नै, राखी नै, हैं? के बताऊं ताई मैं, इनका घर की ये जाणे। भगवान, एक बात मेरी ध्यान तै सुणिए, अक्षय नै समझा, उनका तो टेलीफोन आया कोनी, वो तो जो करणा था करगे, अर तू अक्षय नै समझा बुझा के ना उड़ै भेज दे। समझाणा तो यो है, कह दूंगी मैं, मान जाएगा तो। मानेगा क्यों नहीं? थोड़ा प्यार तै बिठा के समझाइए उन्नै। छोटा बाप का कोनी होंदा बेटा कदे, अर जाके समझा बुझा के वो उन्नै ल्या कदे। दुखी तो यो भी पा रह्या होगा, इसी बात थोड़ी है। यो इसा मन का था तो कोनी, क्यूकर कहाणी होगी बेरा ना, भगवान जाणे, इसा छोरा था नहीं। वो मधु के माँ बाप सैं ना, मन्नै तो बढ़िया कोनी लागे। मोए तो सही कोनी बरतण के आदमी। हाँ, नहीं तो अपणी बेटी का घर नै बसाया करै, उजाड़्या नहीं करै। वो तो नुए रांधण खाण मचा के आके नै नू ना देख्या, म्हारी बेटी घरां बैठी सै। माँ, वो मोटे दिमाग के है, मेरे तो जी में आई थी उसके एक बार दो एक बाँग फटकारण की, फिर माले ठीक कोनी रिश्तेदारी ना, इसा काम ना करया करै। फिर भी आपां बेटा आले सां, वे बेटी आले हैं, बेटी आले तो कह ही दिया करै। आदमी की समझ होनी चाहिए, आदमी की। कोई ना जे, कह दूंगी मैं, आ जाए छोरा। आओ जी, मन्नै सुथरी ढाळ समझाइए धोरै बिठा के ना। ठीक सै। वो टेम्परेरी बात ना करिए। ना, माँ की ढाळ समझाऊंगी, माँ कोनी मैं। और ना मानै तो फिर मन्नै बताइए। ठीक सै, बता दूंगी। हाँ। नहीं, घर उजड़ जाएगा। ठीक सै, तो चाय बणा दूं थारे खातर? हाँ, ले, बणा ले थोड़ी सी चाय। ठीक। बेरा ना घर के के नजर लगी है, शरीफ बहू थी रे, एकदम से के उत्पात ठा के भाजी है। अपणा आप चल्या जा, ना हम धक्के मारांगे तो गाम राम थूकेगा। बटेऊ के धक्के मार दिए, जुकर म्हारी भाण के धक्के मारे थे तन्नै, शर्म तो आई कोनी। उस बात नै भूल गया भाई यो, इतना क्यूकर राह पा गया इस घर का, क्या लेणा है? कोई बात कोनी माँ जी, भूल जाओ उन बातां नै, मैं गलती मांगू हूँ, मधु नै भेज दो। गलती तू, थारा पूरा कुणबा भी आगा गलती मानना का, तो भी कोनी भेजां। तो मेरी बात सुणो, एक बार कुलदीप जी नै बुला ल्यो और उन पापा जी नै बुला दो, बातचीत कर लेंगे और मैं मधु तै गलती मांग लूंगा। इब कोई कोनी आवे। गलती तन्नै उस दिन कोनी मानी, जब मैं मेरी छोरी नै लेके आई थी, तन्नै घसड़ दे ही कह दी, अक ले जाओ थारी नै। गुस्सा गुस्सा बोल दी जी। तो यो के गुस्सा होया? घर बसाणा होंदा नै, तो तू न्यू कहवै, माँ बाबू, थम चुप हो, अर मन्नै घर बसाणा मधु गेले, आड़ै राखूंगा, क्यूकर ले जाओगे थम? तो या बात खत्म भी हो करी है। चाची, इबे इसकी भाण छोटी सै, तो वा बड्डी होके ब्याह कर देगी ना, फिर उसकै धक्के लागें फिर रे। माँ, चाय बना लाऊं? काम कर ले तेरा जाके, जा। बना रखी है चाय। एक काम तो कर दो, फिर मधु नै बुला दो, दो बातचीत करूंगा, जब वा कह देगी तो चला जाऊंगा। के कहेगा मधु नै? किम्मे कोना जी, मैं पर बुला दो। भेज दे मधु नै एक बार, देखां, वा भी दे देगी जवाब इसनै। पेटा भर जाए इसका। शर्म कोनी आंदी, देख बेशरम के मुंह लेके आया है। आपनै बेरा जी, आड़ै तै काम थोड़ी चाल रहा उसका। म्हारी का तो चाल रहा काम, जिस दिन की आई उस दिन की ऐश करे है। अर जीवैं हैं उसके माँ बाप ही, मरे ना हैं। क्यों आ गई मुंह उठा के? कोई ना, मेरे पै गलती होगी, चाल तू घरां। अच्छा, ये गलती का एहसास हो गया तन्नै? उस दिन तो बड़ा बोला था। देख ले, कर ले बात इबे मधु तै, बुला। जिब पायां आया ना, उन्ने पायां उल्टा चल्या जा। मन्नै कोनी जाणा तेरी गेल, मन्नै ना बसाणा। माँ बाबू नै मैं उम्मीद के गेला भेज्या हूँ, चाल मेरे गेला। उनकी उम्मीदां कै आग ना लाणी मन्नै, कह दिया उनतै, कोनी आऊँ एक तलाक तै। तेरा यो घमंड अपणा घर उजाड़ देगा। घर तो उसे दिन उजड़ लिया था, जिस दिन तू खड़े तमाशा देखै था अर वे बोलै थे। ए तू काम कर ले तेरा जाके नै, हमनै भेजणी ए कोन्या। मन्नै घर क्यां तै कह दी, कोई किम्मे ना कह तेरे तै। फिर क्या करूं मैं भी? मैं ना हूँ। तेरा उस टाइम को बोला रे। देखो जी, ये तो मैं हाथ जोड़ के लेके जाऊँ हूँ, मान जाओ तो ठीक सै। अर ना तो के करेगा? करणा के था जी, भेज दो तलाक के कागज। ओ, तू दे तलाक? हम ही दिवावां तलाक, तलाक के कागज भेजेगा। कितना चौड़ा हो रहा सै, इतना घमंड में ना सड़ै। आजा, हलवा बनवा द्यां। कागज तो हम पहुंचावांगे तेरे तलाक के, कर ले तैयारी। के करके न मानोगे माँ? क्या कर दिया? फर्ज तो थारा यो बणै था कि मधु नै समझा के न उल्टे छोड़ के आओ। वो बटेऊ आड़ै था, उसकी बेइज्जती कर दी। तेरा बटेऊ चौधरी लाग रहा है, मारपीट का काढ राखी छोरी, क्यां तै भेज देवां? बसण कोनी दोगे? म्हारा नाक कटवा ले के फिर? कितना बड़ा नाक हो गया इसा थारा? क्यों? के बात रे, क्यों सर पर चढ़ रहा है? उड़ै तेरा बाप तेरी खबर का। वो बटेऊ लेण आया था मधु नै। फिर? फिर के? घाल दे उसकी गेली। तो के बात है, रखो पूरी जिंदगी? फिर पिटवाण खातर। कोई गोली ना मारै। हाँ, ना मारै। मार के दाब देंगे मैं, गोली ना मारै। ताड़ रहने दे, कितना मार दिया तू? मेरा हिसाब दूसरा है। तो ऐसा हिसाब सै, किसे घर में बिजली ना पड़ रही, पागल कोन्या भाई। तेरे क्यूकर आंख्यां पर पट्टी बंध रही सै भाई, के करके छोड़ेगा तू? मेरे समझ ना आंदी, माथा हो गिरा है। म्हारै के मना हो रहा, अर या छोरी एक तलाक तै जा कोनी, अर तलाक के कागज भेजूंगी उड़ै। बोल इबे। के हो जाएगा फिर? के चाहवै है तू? अरे कट जाए जिंदगी इसकी। आड़ै कटेगी। ठीक है, तेरी माँ गलत थोड़ी बोल रहा है। बढ़िया बाबू। हाँ, बढ़िया है तो बढ़िया है। पागल हो लिया, आंखां पट्टी बंध रही तेरै। हाँ, बंध रही है तो बंध रही है, रहने दे। चाचा, इस चीज की खुली पड़ी है, अपणै सारा आंख्यां पट्टी बंध रही है। देख्या जमा ए। मैं तो बोले ना कर। मेरा घर कोनी के? घर कोनी, बस तू बताऊं आखिरी बार तन्नै। क्यां तै कोनी बोला भाई? इतना। यो घर का सदस्य कोनी? यो किमे भी कोनी। तू कोनी किमे भी? तो एक बात बताऊं माँ, जो यो हाल रखणा तो मैं न्यारा रहूंगा, बस बात खत्म। हो जा, 14 बार हो जा। हाँ, ये बेरा लाग गया मन्नै, या जड़ कड़े तै खुद रही है। तू कोनी बोलता। तो मेरे तै कोनी देख्या जा नू। अरे तू कोनी बोलता, या बोलै, तेरा मैं कही इसनै बेरा सै, बटेऊ आया था, तन्नै तो बेरा ही कोनी था। ये भी इसने क्या कर दिया? इसने सिखाया है तू। तो मैं घर की बात भी ना बताऊं के? घणी ना बोलै ना, मारूंगी गुट जाड़ पे। भाई, यो ही करोगे? क्या हाँ, बात है? बना दूंगी दादी तन्नै। नहीं, एक मिनट माँ, इसने तो बात कही है, तू मान भाज ली। और मैं तो जबान कोनी लड़ाण दी गुड़ा। अरे उसकी क्या गलती है, अपना सिक्का खोटा हो तो दूसरा के नाम लेगी? या ए सिखावै सै, तन्नै कोनी बेरा, तू तो बाहर भीतर बैठा रहा है। इसकी मार दी, कितना मधु बेबे की मार डर जा तू एक बार भाई, तू डर जा सा। तेरा किमे प्रसाद तू बोल, के बोलना चाह, बोल। बेकार की सारी बातें। मेरे तै देख्या कोनी जा, मैं इसा घर बर्बाद होंदा। ठीक सै, न्यारा कर दो, कोई बात कोनी। और फिर बस जाएगा तू, न्यारा हो लेगा जब। मेरी शांति हो जाएगी भाई, मेरी बात नहीं मानी, मैं न्यारा हो गया। असली आग तो तेरे न्यूए लाग रही है, अक तन्नै न्यारा होणा था। इतने ड्रामे क्यों रचा था? पहले कह देंदा। थारी गलती कोनी माँ, वो कहा ना, विनाश काले विपरीत बुद्धि, थारी बुद्धि खत्म होगी। सही कहा भाई। ठीक है, अरे जी तो किमे लगाओ, मेरे तो घर बर्बाद होंदा देख्या कोनी जा मधु का। हाँ। चार भांडे ठा ले, रिकॉर्ड में चला जा, बढ़िया रहेगा। जा सांपणे, बैठ जा तो कुंडली मार के धन पे। डंकणी, ले जा उसनै न्यारा। ये कोनी मानना चाची, आज मेरा रहना शुरू कर दिया, आज मैं रखूंगा थाम नै। तेरा क्यों रवांगे भाई, म्हारा घर रहा, आड़ै रवांगे। मैं थारा छोरा कोनी के? ओ नहीं, इब हमारे हाथ पैर चल रहे हैं ना, ठीक सै, तन्नै कहने की जरूरत कोनी बेटा, और जरूरत पड़ेगी जब तेरे धोरे आवां। म्हारा जामणिया ए को राखदा ना, तू के रखेगा बेटा, तू भी बालक बच्चे आला है। होण दे न्यारा, क्यां तै घबरा रहे हो? आप ही रहे सारे साथ जमे। ठीक सै भाई, हो जागा राजी, न्यारा हो कै नै। कौन? चल, पड़ा रहने देख लेना। क्या खातर बुलाया था मौसा जी? नू बुलाया था बेटा मन्नै, तू फिर भी बड्डा स्याणा है, तेरे माँ बाप नै समझा ले, तेरी बाहण नै समझा दे। दोनों का घर उजड़ेगा, उरे भी उजड़ेगा और उरे भी उजड़ेगा। के बताऊं मौसा जी, मन्नै तो कहंदे भी शर्म आवै है, दुश्मन समझैं मन्नै। फिर भी तू बड्डा है उस घर में। बड्डा हूँ, मन्नै खूब कोशिश कर ली, मन्नै बेरा है कि नाश होणा है और ना इसी कोई बात है। अक भाई दुखी हो, दुखी हो तो पहले भी कहवा रही बात। बेटा, विनाशकारी विपरीत बुद्धि। वो तो दिखे है मन्नै। एक बार समझा लो, आखिरी मौका दे दे। अपनी कोशिश तो कर ली मौसी मन्नै। बात तो बेटा तू ठीक कह है, तन्नै तो अपनी कोशिश खूब कर ली, पर बसाणा तो तेरी भाण नै है ना, वा बेटी है। या बात मैं कहना चाहूँ मौसी, बसाणा उसनै है, अर वा बसा के राजी कोनी। बात तो ठीक है बेटा। ना ढा के राजी। चालूं मैं तो। ना बेटा, इब कड़े जागा? देखिए, 11 टाइम हो रहा। 11 टाइम तो हो रहा। ना, सवेरे चले जी बेटा। मौसा, मेरी समझने की कोशिश करो तुम, जड़ डट गया ना, तो मेरे लिए माँ बाबू तो बेरा के सोचेंगे कि मिल रहा है, जानबूझ के करने ला रहा है काम, इन्हें सारी बात का बेरा। कोई किमे सोची जाओ भाई। पहले खिलाफ हो रहे मेरा मौसा, मन्नै बेरा ना, मुश्किल हो जाएगी काम करना। बेटा, रोटी तो खा जी बना। ना, ना, कोई बात नहीं, लेट हो रहा हूँ। टेलीफोन तो करिए, पूछा पाछा। ठीक है बेटा, जिंदा रहो। रोटियां का टाइम जाओ सै। अच्छा बेटा। टेलीफोन कर दियो बेटा। ठीक है मौसा जी। बढ़िया बालक सै। दे ले, आंगल आंगल में फर्क सै। और सैं तो बाहण भाई आपस में, और दे ले कितना फर्क सै दोनों में। समझदार की मरो है। ठीक। यो समझे सै। कोई ना, ये बात नै घरां भी घाल लेगा समझा के। ले, बढ़िया है, घरां घाल दे, आ तो नहीं तो दोनों घर उजड़ेंगे। ना, कोनी उजड़न दे भाई। माए। हाँ भाई। ठीक है। देखो कुलदीप लुगाई का गुलाम, उसको मधु की पिटाई कोनी दिखी। आज नू कह तो मधु नै भेज दे, ना मैं न्यारा होऊंगा। उस दिन मैं कहूँ ना थी भाई, छोरी नै देख कर राजी कोनी, ये तो दो रोटी भारे हो रही सै। माँ, क्यों दूसरे घर की टेंशन ले रहे हो थामी? जो करणा है कर लेंगे। थामने भी कसूता काम कर रख्या है। ओ तो माँ, मैं बड़न हो रहे हो। सीर में हाँ, अलग अलग कोनी, दूसरा घर कोनी वो। मेरे चाचा चाची हैं। चाचा चाची हैं, ठीक है, तो माँ बाप कोनी। ये बता, माँ बाप क्यां तै कोनी भाई? माँ, समझा ले ना इसने, 24 घंटे उनकी वजह तै घर में राड़ करनी। मेरी बात ध्यान तै सुन ले, चाची की और चाचे की दोनों टाइम की रोटी बना के आनी है तन्ने जाके। रोटी बनानी है? पागल हो रहे हो के, उनके क्या हाथ कट रहे हैं जो मैं रोटी बनाऊंगी उनकी? तो कौन बनाओगा? माँ, समझा ले इसने। कोई बात नहीं बेटी, थोड़े बहुत दिन बना दिए, के जुलम हो गया, आ जाएगी वा। तो माँ, फिर रल जाएंगे सीर में। तो माँ, चाची कौन सी बुढ़ी हो रही है, रोटी कोन बना के उस पे अपनी? आए, कोनी हो उसका धोरै, के जुलम हो गया सृष्टि, मान्या कर बेटी। तो माँ, मन्नै यो ही काम है कि मैं इस घर की रोटी भी बनाऊंगी, उस घर की रोटी भी बनाऊंगी। कोई बात कोनी बेटी, घर की मैं कर लूंगी, किमे आट कोनी। ठीक सै, पर पहले बताऊं माँ, थोड़े दिन बनाऊंगी, उसके बाद मन्ने नहीं कह दोगे। ठीक सै, कोई बात नहीं, मेरी बेटी ने दुखी कोनी होने दी, हैं? मैं तो बेरा माँ, तू मन्ने दुखी कोनी होने दे, बहुत प्यार करे मेरे तै। एक यो है घर में जिसने मेरी जमा मेर नहीं आंदी। ना बेटी, इसने भी खूब अच्छी लगे। ना, कोनी आंदी, बेशक घर तै काढ दे इसने, मेर कोनी आंदी। हाँ, तो चली जाऊंगी, फिर मार लिए दीवार का टक्कर, रो लिए। था तेरा है। माँ, इसने समझा दिया कर, कदे तो प्यार तै बात कर लेगी, सीधे मैं पड़ा है मेरे। अरे तो अभी उल्टा ये बोला सा, तै किस उल्टा बोला सा इसने? मैं उल्टा कड़े बोल रहा हूँ माँ, तू धोरे ने खड़ी है। चल, ते रोटी घालूंगी, चल। ना, मैं ताश खेल का आऊँ। चोबा ना छोड़िए तू ताशां का। ठीक सै। टाइम तै आ जाइए। तमने बेरा उसका फोन आया था? मन्ने के बेरा किसका फोन आया था? बटेऊ का। उसका ब्याह करण की कह हैं, छोरी टोंदे हांडे हैं। हाँ, नुए ब्याह हो जाएगा। किसी बात करने लाग रही है? मैं तो बात सही करूँ हूँ। वो तो न्यू बाट देखे हैं, अक कद तो मधु साइन करे अर हमारा छोरा का बहू ल्यावां। हाँ, नुकराल ब्याह कर देंगे। डरावैं सैं वे, वो तो कोडे कोडे लेण आवैंगे छोरी ने। नुई तलाक का केस कोन डाल रखा मैंने। मेरी बात सुन स्याणा, अर जब वो ना लेण आए, अपनी छोरी तो घरां बैठ जाएगी, फिर मैं कड़ै डूब के मरूंगी? किसी बात करने लाग रही है तू? बावली होगी के? मैं बावली? और किधर बात कर लूँ मैं? म्हारी नीची नहीं हो जाएगी? नीची कोनी हो स्याणा, इब सोच ले के करणा है। तू तो खामखा की टेंशन ले रही है, सुनेगी मेरी बात? टेंशन साची ले रही हूँ। उ टिंगर ने भी कितने दिन हो गए लिकड़े ने, एक दिन भी बेरा लिया उसने, के रही के ना रही, भाण का केस चालण लाग रहा। इसा वो है ना, तो न्यारा कोनी होवे। सुनेगी मेरी बात? मैं तो देख जाऊँ कोनी अगला के। जब जरूरत होगी उनने, तो चौथा पर आऊंगी। स्याणा, मैं तो न्यू कहूँ, अपन ने नीचे खींचणा में फायदा है। मैं तो नीचे कोनी खींचूं, चाहे सत्यानाश हो जाओ। तो बेटी की जिंदगी खराब करेगा। क्या जिंदगी खराब होगी? हम जीण लाग रहे। जिंदगी खराब है। छोरी ने साइन मारे अर उनकै बहू आई। अरे किसा ब्याह होगा उसका? ठीक सै, तू तेरी जिद पड़्या रह, अर वो अपणी पे। बढ़िया है, माँ बेटियां नै हमने दे दो गोली। फिर मैं जाऊं उनके पैर पकड़ूं जाके, अक मन्ने माफ कर दो? मैं पैर पकड़न की कोन्या कहंदी गूगा, बस मैं तो न्यू ए कहूँ हूँ, कदे आपां इस घमंड में बैठे रहवां और उनका अपणे तै भी ऊंचा घमंड हो। तो इसी बात कोनी, मैं अपना आप संभाल लूंगा, चिंता ना करे। संभाल लिए, देखी जागी के करेगा तू। आए भाभी, तू तो बड़ी स्याणी, तन्ने अपणे लत्ते धो लिए अर मेरे छोड़ दिए। तो एक ए सूट तो है, धो ले अपणा, टूट रहे तेरे। नू किस तरह बोलै तू? जड़ै तन्ने इतने लत्ते धोए, उड़ै एक सूट और धो देंदी, के हाथ कटे थे तेरे? देख मधु, भतेरी राजी बोल ली, भतेरा कर लिया, और ना होंदा मेरे पे। तो ये आंगली दिखा के क्यां तै बात करे है? तेरे तै बात करूँ, और किस तै करूँ थी? भतेरे पड़े पड़े टूक खा लिए तन्ने, इब अपणे बणा, खा और खुद धो अपणे कपड़े। शुरू में आई मैं जब तो बड़ी चुपड़ी चुपड़ी बात लगावै थी, इब क्या हो गया तेरे? मन्ने के बेरा था, छाती पे छड़ा बन के रह जाएगी तू। छाती पे छड़ा वाली कौन सी बात होगी? अपने घर में बैठी सूं के बाहर की हूँ? तो तेरे तो घर टोह के दे रख्या है, उड़ै रह्या कर। तो यो भी घर सै मेरा, दूसरा कोनी यो। मधु, किसी बात करण लाग रही, दूसरा है तो इब। तू किसी बात करे, तेरे क्या हो रहा है, तेरी बता दे। अब तेरे ऊपर भी बोझ बन गई मैं। थम सारे बोझ बन रहे हो, सारे घर के टिकड़े पाथ पाथ के दुखी हो ली मैं। तो बहू सै, बहू की जिम्मेदारी है घर का काम करण की। बहू मैं थारी कोनी, ठीक सै? ये थारी म्हारी का के चक्कर सै इब? थारी म्हारी है। चुप, चाल सूट धो दिए। जमा ना धोऊं, न्यारा घर न्यारा बारणा, और मेरे तै कहने की जरूरत नहीं है। कदे धो दे। ना धोती। ठीक सै, आण दे मेरे भाई ने। जा। आज फैसला करूंगी तेरा। तेरे पे किमे बने ना, वो कर लिए। बकवास झाड़े है। बकवास भी मैं झाड़ू हूँ। जब तो मीठी मीठी बन जाएंगी और पाछे नणंदी नै भूंडी लागण लाग जा हैं। आए गए घरां की डंकणी। सृष्टि, अभी क्यां तै मुंह सुजाई बैठी सै तू? माँ, के मुंह सुजाई बैठी हूँ? वा मधु रही, पूरे दिन पड़ी पड़ी ने चाहिए सब कुछ। फिर मुंह फोड़ के ना कह दिया कर, कर ले। कह दी मन्ने तो आज मुंह फोड़ के, बोली, "आ जाण दे भाई ने, मैं देखूंगी तन्ने।" ओ भाई सै ना, उसे नै नाश कर राख्या सै। कितना समझाऊं माँ, पर मेरी तो कोई वैल्यू ए कोनी। और आगे पीछे चाची, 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 और किमे दिखदा ए कोनी। बेबे, या मधु सै ना, मन्ने तो जिक्रा सुण्या सै, उरै गाल में पड़ोस की एक और छोरी ब्याह राखी सै। क्यां का जिक्रा माँ? काम कुम कोनी करया करदी या उड़ै। जिद उन्ने काढ़ी सै, या लिकड़ी सै काम तै बचदी। अर इसकै लठ दे दिया कर, करै तो करै, ना करै तो ना सही, ना करया कर, कोई जरूरत कोनी, बगा दिया कर। ऐसे दिखणे लाग रहे हैं, काम ना करदी होगी, जद्दे घर नै बैठी, आड़ै क्या एक हाथ लावै है, पूरे दिन इसने बेड पे चाहिए, कदे चाह ल्या दे भाभी, कदे यो बणा दे, कदे वो बणा दे। नौकरानी बणा के ना धर दी बेबे, झटका झटका पकड़ा दिया कर, कोई जरूरत कोनी। तो माँ, मैं ना करूँ, इब करणा था वो कर लिया, आपां दे दिया जवाब, आपां ना करदे, जा मेरे सर पर किसे ने फालतू करी ना बकवास, तो देख लियो। कोई कोनी करै, आपां देख लूंगी, मैं उस टिंगर नै भी आण दे आज उसने। अच्छा के, और मुंह फुला के ना बैठ, आजा, काम कर। मुंह के फुला के बैठूं माँ, सारा तो घर का काम करूं, सारां की रोटी पोऊं, और फिर आखिरी में इनका लड़ना न्यारा रह जा है। ये ना मैं बताऊंगी, आज आण दे, ठीक सै। समझा लिए अपणे बेटे ने। समझा लूंगी। न्यू सुणने क्यों बैठे, बता दे, उन तै बात करी है कि ना करी? मैं किस मुंह तै बात करूं भाई? मैं पहले छाती ठोक के कह के आ रहा हूँ कि चाचा चाची की सेवा मैं करूंगा। फिर कर ले, मेरे सर क्यों फोड़ रख्या थमने? तो फिर तेरे दम पर तो हाँ भरी थी। मैंने पहले नाट दी थी कि मैं थोड़े दिन काम करूंगी। एक तो वा मधु पूरे दिन बैठी रहवै है, कुछ ना करके दे, ऊपर तै चाची खून पी राखै है। फिर तो मधु ने काम पर लगा ले गेले। लागे, वा इसी लागण वाली होंदी तो अपणा घर बसा ही पांदी। मधु ने लगा ले काम के। तू नाराज ना आवे, तू एक काम कर, तू रूस के घरां चली जा। तेरा दिमाग ठीक सै? के कहण लाग रहा है? अरे नाटक में कहूँ यार, तू नाटक करके रूस के घरां चली जा। मैं उन्हें कह दूँ, मेरे तै नाराज होकर चली गई, और तन्ने बेरा मैं तेरे तै नाराज होकर दूर रह सकूँ के? यो एक काम है मन्ने, नाटक ए करी जांगी मैं। मैं क्यों चली जाऊं घर, उस मधु ने भेजो ना। अरे तू जागी जब तो मधु जागी। मैं न्यू कहूँ। तू मान जा यार। मैं ना मानदी किमे, अरे सारां नै आगे धरूंगी कि के तो कर ले ढंग सिर सब किमे सही। फिर मैं चाची ने भी सुणाऊंगी, मधु ने भी, माँ ने भी, सारां ने गैल ल्यूंगी। मेरी रसमलाई, मान जा। और ये रसमलाई, ज्यादा मस्के लगाण की जरूरत ना है। मान जा, मान जा। शाम ने तेरे खातर जलेबी ल्या दूंगा, मान जाएगी ना? खा रखी तेरी जलेबी, ना शुगर करे, जमा छाती भर रखी तने मेरी। फिर करेले ल्या दूं, उस तै शुगर कोनी हो ना? तेरा दिमाग तो खराब नहीं है? मतलब काम की बात नहीं, और कितनी ए बात मरवा लो इस पे। तो इब नू बता करां के, खुद बता दे फिर। तन्ने ना बेरा के करणा है। मतलब बार बार तो मेरे पे बताई कोन जा। सुथरी ढाल अपने दुबार तै न्यारा हो जा, और मन्ने ना चाहिए सिर का सौदा। अरे मैं किमे कमांदा तो सूं कोनी, मैं न्यू सोचूं था चाचा चाची के उस पे कमाई पे ऐश कर लूंगा। फिर कमाया कर, धरती माटी करे हैं तेरे। अरे कमाऊं तो बतेरा सूं, फिर तेरे खर्चे कोनी पटदे। देखी तेरी कमाई, चा चीनी का काम कोनी चाले इसमें, अरे, कमावे है तू। चा चीनी तो आ जाएगी, ये तू जो मंगावे ना, के लगा कर दिखे, चून कितना लेप री, ये इनका खर्चा कोनी पटदा मेरे पे। मेरा जद्दे दिमाग खराब होया, तेरे धोरै किसे टाइम बैठ जाओ, तन्नै तो फालतू बातें करनी। हाँ, तेरा सिर दर्द है, मैं हूँ। लेके किस बात नै बैठे थे, पूछ कड़ै जा है। अच्छा, न्यू सुन मेरी बात, एक काम कर, कै तो चाचा चाची कै आगा भी लड़ी जावां, जब काम चल जाएगा, ना सही कहूँ सूं, तू नाराज होकर घरां चली जा, थोड़े दिन में मधु चली जाएगी, मैं ले आऊंगा तन्नै। नाराज होके घर मैं चली क्यों जाऊं, मन्नै तो या बात बता दे। तो क्या करां, उनका सिर फोड़ दिया जाके? तू या भी बात कोनी मानदी, लड़ाई के वा भी नहीं मानदी। घरां चली जाऊंगी, अर आइए फिर लेण गैल गैल, मैं बताऊंगी तन्नै। अरे मैं परमानेंट जाण की कोनी कहंदा, बस नाटक करण की कहूँ हूँ। बस थोड़ा और कह्या मान ले, 10-15 दिन खातर चली जा। और फिर वे ना माने तो? मानेंगे, फिर ले आऊंगा तन्नै, मान जा। ठीक सै, देख ले जुकर अच्छा लगे, लेकिन यो काम धंधा मेरे पै नहीं होंदा है। और तो मैं कड़ै चाहूँ तू काम धंधा कर, मैं न्यू सोचूं था मधु कर देगी, मधु भी कोनी करती। क्यों मीठी बात चोपड़े है तू? ये तो चाहवै था मैं सारा काम धंधा करूं। अरे मत, चल छोड़ो, जाली हो रही बात। अच्छा न्यू बता, शाम नै के खावैगी, गोलगप्पे ल्याऊं? ल्या दे, जहर खाऊंगी। अर के एक जेवड़ी ल्या दे, फांसी खा ल्यूं। सारी हाण चिकनी चुपड़ी बात लगाणी, और तो किमे काम सै कोन्या। जहर खाऊं तेरे दुश्मन, जब तेरे किमे हो गया तो फिर मेरा क्या होगा? अरे देवता, जा, जा, ना छाती भरे मेरी। अच्छा, तू एक काम कर, चाय प्या दे। तू कोन जा, मन्नै जाणा पड़ेगा। ए बेबे मधु, ये दो जोड़े हाथ, तू तेरा घर बसा ले, तेरे चक्कर में मेरा घर और उजड़ गया। बोल, किसी बात करण लाग रहा है? तू तो लेके गया था हमने, अरे छोरी न्यू कह तू चली जा। फिर ले गया था मैं, मेरा घर उजड़ गया रे। अरे। ले गया था। इब तेरे पर भी बोझ होगी के मेरी छोरी? हाँ भाई, पाक्या घर? नहीं, घर नै तो कोई बात कोनी। के बात होगी? बात के? वा तेरे आली भाभी गई घर छोड़ के। तो बताने की जरूरत कोनी, फोन आ लिया मेरे तो। सारा बेरा मन्नै, ठीक है। जा मैं रोया था, जिंदगी में पार ना पड़े छोरी की, ससुराल ते पार पड़ेगी, ठीक सै। तो भाई अरे अगले बताऊं माँ, सुन ले पहले, बता दी ना तारे सुन दिया ना। हाँ, बोले। ये बिकी में ना बिगड़ा, मैं बात कर लूँ बटेऊ तै, मान जाएगा, बसा लेण दे इसने, बूझ ले चली जा तो। भाई, या छोरी खड़ी और तू खड़्या, इस तै कर ले बात। सही कह मेरा भाई, मैं चलिए जाऊँ, सारी गलती मेरी थी, उनमें कोई कसूर ना था। मधु, के कहण लाग रही बेटी तू? सही कहूँ माँ, मैं काम तै बचती नाटक कर रही थी सारे, पर किसी ने मेरे एक आंगली भी ना बढ़ाई। हाय, म्हारा न्यू जूत बजवा दिया फिर, हैं? बाबू, गलती होगी मेरे पे। हाय, जमा शर्म नहीं आई तन्नै? ए बेशरम है। नहीं, ये तो बेटा म्हारा इसमें के कहो माँ, तम बेशरम है? बेशरम तुम खुद हो। अरे हमने तो जिसी इसने बताई उसी ए कह दी। बताई उसी कह दी। इसका जी लिकड़न हो रहा था जमा, जणू कती इसका घेटी में गूठा दे के भेजी सै। हम एकले कोन्या, के बेरा कितने माँ बाप सै। छोरी रो के फोन कर दे, भाज ले हैं और घर उजाड़ दे हैं 1 मिनट में। सही कहा बेटा, इसी इसी बेटियां नै तो उल्टी उड़ा गाड का पकड़ का चोटी गेर का वे। म्हारी गलती हो गया, हम लिया जावे नहीं। छो छो में। अरे हम रही थी आड़ा जब लेगी थी। अरे दारू पींदा ना और की इसमें तो बेटा इसी इसका कड़ा है, म्हारा भी उजाड़ दिया, गई बाबू। के बताऊं चाची मैं, इन कामां के नतीजे आ रहे हैं। बटेऊ सिर का ताज हो है, इसी भूंडी बेइज्जती करके काढ़ा था मन्नै वो, तेरे कारण। मखा मेरी बेटी दुखी कर रखी है। अनर बाग मर क्यों ना गई थी तू, होंदी ये, क्यों मेरा दूध ले जा दिया तन्नै बेशरम है। चल जड़ता है। इन बातां का कोई फायदा कोनी माँ, ठीक सै। और हाथ जोड़ो, बसा ले, कि मैं नहीं जानी कोनी बातां में, ठीक है? भाई, छोड़ा मन्नै। गलती तो म्हारी ए हो रही है भाई, या मुंह लगा ली घणी, सिर पर बैठा ली। कि इसने न्यू कह, राजी खुशी आओ तो सिर माथे पे बिहार नहीं मारन आई है तू। या बात तो उसे दिन कहने की थी। कुलदीप, फोन करके बटेऊ ने बुला के कुछ तो माफी मांग बाबू। माफी मांग लेंगे हम, और क्या करा भाई? माँ ने कितनी बेइज्जती की थी, बूझ गया जब। बेटा, कोई बात किस मुंह तै अगला? कोई बात ना, बटेऊ पे गलती मान लूंगी, पाँव पकड़ लूंगी उसके। जमाई हमारा। कोनी आवे। मन्ने भी कही थी एक बार फिर आ जाओ, फिर बात करके देख लो, बोला जी तुम लाश आओगी, मैं कोनी आऊँ। तो बेटा, एक काम कर ली, बटेऊ ना होते ही छोरी ने छोड़ का। वो तो दिखे, मर जाना तो पड़ेगा। है ले बैग। लिकड़ ले काला मुंह आली, बस जान दे, किसे का तो ढूंढ है, सबके उजाड़ दिए। कितने जोगे कोन छोड़े छोरी। कोई बात ना, रहने दे, किमे फायदा होनी बातां में।